presentation is sizes of computer. First of all, what is computer? कंप्यूटर एक इलेक्ट्रॉनिक डिवाइस है, वो सीधे कम नथी करे जैसे उनके इनपुट के यूज़र की तरफ नथो मिले, उनका कोई वही कंप्यूटर कम मना रिजल्ट दे दी आउटपुट दे दी। उनको कोई क्लासिफिकेशन है कंप्यूटर जा चार क्लासिफिकेशन चार किस्म में कई सुपर कंप्यूटर, मेन कंप्यूटर, मिनी कंप्यूटर एंड पर्सनल कंप्यूटर, पीसीआर, माइक्रो कंप्यूटर। सुपर कंप्यूटर एक पावरफुल कंप्यूटर कैन प्रोसेस एक तमाम बड़े मना जेके हुंदा टास्क हुंदा आहिनि, हैवी टास्क वो सुपर कंप्यूटर परफॉर्म कंदो आहे। जीअं साइंस, इंजीनियरिंग, एजुकेशन, डिफेंस, एरोस्पेस वग़ैरह जा कम जेके सुपर कंप्यूटर कंदो आहे। ऐं हिन में ॿियूं फील्ड जीअं वेदर फोरकास्टिंग थी, क्लाइमेट रिसर्च थी वियो, साइंटिफिक सिमुलेशन, ऑयल एंड गैस एक्सप्लोरेशन, क्वांटम मैकेनिज्म एंड क्रिप्टो एनालिसिस सुपर कंप्यूटर ज़रिए थींदी आहे। उनको पाए मेन फ्रेम कंप्यूटर एक हाई परफॉर्मेंस कंप्यूटर है ऐं ही जॉब जे मेन फ्रेम कंप्यूटर मुख्तलिफ़ शोबन में इस्तेमाल कयो वञे थो, जीअं इंस्टीट्यूशन, रिसर्च, एकेडमिक, हेल्थ केयर, लाइब्रेरीज़ वग़ैरह में, लार्ज बिजनेस जेके हूंदा आहिनि, फाइनेंशियल मार्केटिंग में एंड इंश्योरेंस एजेंसी वग़ैरह फ्रेम कंप्यूटर के यूज़ कंदियूं आहिनि। उनखां पोइ मेन फ्रेम कंप्यूटर सेंसिस टेकिंग वग़ैरह में कमु थींदो आहे, इंडस्ट्री में एंड ट्रांसफॉर्मेशन प्रोसेस, बिजनेस में, ई कॉमर्स में वग़ैरह मेन फ्रेम कंप्यूटर यूज़ कयो वेंदो आहे। उनखां पोइ मिनी कंप्यूटर विचों माना विच टाइप नंढो हिकिड़ो हूंदो आहे साइज़ जो, ऐं उनजी कैपेसिटी स्टोरेज वग़ैरह घटि हूंदो आहे। उनखां पोइ पर्सनल कंप्यूटर संभाल कंप्यूटर डिज़ाइन हूंदो आहे, इहो हिकु नंढड़ी चिप ज़रिए जंहिंजो आहे CPU हिन में इस्तेमालु कयो वेंदो आहे, उनजे ज़रिए ई कमु कंदो आहे। माइक्रो कंप्यूटर जा वरी मुख़्तलिफ़ आहिनि टाइप आहिनि, जीअं डेस्कटॉप जी कंप्यूटर पियो आहे, इन खां पोइ नंढो लैपटॉप वग़ैरह हूंदो आहे, टैबलेट आहिनि, सेल फोन वग़ैरह इहा आहे। थैंक्स।